रीट वाली भर्ती आई है, मैं कहा, हम कहा पढ़णा आवे है, जिण मैं हम के चांस है, छोड़ लांगे। अरे वो कहे नी बीएड करे, वो भाई भी ने केवयो तो। बिंग तो वो बीएड करे है जयपुर में। जयपुर है हूँ। जयपुर गियोड़ो, कद को गयो जा, बस वो तो मैं भी तैयारी करे है, के किंदे फोन करे है। वो करे कोचिंग करतो वेला। वो कोचिंग करे हमारे बिंग। ए, हूँ थाने बताऊं? हाँ। मारले पोते कोचिंग कीवी। हाँ। जको 3 साल में नौकरी लाग्यो। पोतो? हाँ, मैं महाराज ने पूछ्यो, भीए महाराज ने। हाँ। भीए महाराज थानको एक तो नारेळ। हाँ। लीलो। हाँ। एन 1.25 रुपये की हाकर। हाँ। एन माथो लोटे में घात पाणी फेर्यो बिंगे माथो हाथ है ला। हाँ। एर थारे 3 सालां के मांय बिंगी नौकरी लागी। हाँ। हाँ। तो भीए ने मारले थोड़े बात कीवी कोनी, 10 साल होया खपे, छोड़ना पटे कोनी, मरे कोनी टाणी। ए, थे भीए कन जो की मत करो। एर वो भीयो आखा देख थारे 100 टका बता दे थारे। ओ भीयो कितरे खाई दिया भीयो? ओ भीयो रे उजियाड़ा। उजियाड़े? हाँ। की एड्रेस कुण के है? ए, ओ उजियाड़े कंपाले के कने, झूलो नाडी के कनले पाड़े रे। एर थे बित बी कने बिन ले जो थे। बिन ले जा घर लिया, आखा दे दां बाने, माथो मार दे के। अरे नौकरी को सवाल है, नौकरी को। हात पीढ़ी को हुक होई थारे। हुक तो होई तो हमके बेगन जाम। तो हमके की को हूँ तो कहूँ। ना। आज ही थे गाड घड़ी कर लो। हाँ। एन थे हटके बुआ जो हूँ तो कहूँ, भगवान करे भाई रे, वो भीयो गे दे ही नी थारे। हाँ। तो वो 20.25 है थारे। आ तो भेंगी हूँ। महाराज हूँ। अरे महाराज के तू। वो भोपो है? अरे भोपो और होपो हूँ तो है नी। हाँ। बी कने बूझ नी जे खोपो। हाँ। तो ही बस बिंगरी लाग ने एकदम बण जे ओपो। के बात करो थे? हाँ, जिंदा गांव। तो आज हमके तो रीट के टके 22 फरवरी का कती हुए? ए, 22 कोनी, 22 को, 11 फरवरी को मारे सो पोतो गयो। हाँ। मारे दो पोता लाग गया भिया की कृपा हूँ। हाँ। तीजोड़े भिया गयो थारे हमके इंगी, 11 फरवरी को थारे इंगे, इंगो बस ओ आई थारे राजस्थान में पूरो टॉप I. हाँ। हाँ। तो हमके भिया कन जाणो है, ना तो धके एग्जाम तो कोन बो? बो थारे है हूँ, ओ दिसंबर ने पहलो महीनो और दूजो फरवरी है। एक करून बात करे या हमने रामगढ़ मां। हाँ। के इन्नल वो पेपर में बे चार ऑप्शन आवे नी। हाँ। बे के भिया। अरे भियो के नी। हाँ। एक ऑप्शन आप ही कालो दिए। हाँ। हाँ, भिया को मंत्र थारे कम मत जाणियो थे बिने। कम तो कोई एक वो भिया आज मां गई आ गए। हाँ, भिया को सोल्ड तो कट को लाग्यो नी। क्यों? नहीं नाली है, वो घर की घर में कारी कोवे नी हो। वो तो है, पण देखा पीवड़े कन जा तणी। हाँ, ठीक है, थे बिन बुलाओ, फोन, टेलीफोन करो। टेलीफोन थारो नंबर है के? नंबर है मेरे कन। तो बिन दइयो तन, ठीक है। 7122। हाँ। 00424445। ठीक है, ठीक है। हाँ। तो हूँ बेवड़न करूँ मार। हाँ, करो, फोन करो।